कौन दिशा से उगथिन सूरज गोसाइया, कौन दिशा से उगथिन सूरज गोसाइया, कौन दिशा से उगथिन सूरज गोसाइया। बारी लेट भेलय अब छिकै पानी में सब दर्शन देथिन कब उगथिन कब। पूर्व दिशा से उगथिन सूरज गोसाइया, पूर्व दिशा से उगथिन सूरज गोसाइया। अइथिन बादर के तीर सबके देखथिन भीड़ दर्शन देथिन तब उगथिन तब। कौन दिशा से उगथिन सूरज गोसाइया, कौन दिशा से। सूरज देव के उगै के अब ता भेबे कोइलै बेर हे। आधी रात से सोभे हो छिकै, आधी रात से सोभे हो छिकै, होई गेलै बहुते सबेर हो। धीरे धीरे उगथिन सूरज गोसाई, धीरे धीरे उगथिन सूरज गोसाई। बहरी लेट भेलय अब छिकै पानी में सब दर्शन देथिन कब देथिन कब। पूर्व दिशा से उगथिन सूरज गोसाइया, पूर्व दिशा से। जार से थर थर करे शरीरिया, तब मनलियै नैहार हो। सूरज देव जी के महिमा महान छै, कर देथिन बेड़ा पार हे। ले ले छथिन सबके परीक्षा, ले ले छथिन सबके परीक्षा, इहे छै हुनकर विचार हो। केलाबा के पात पर उगथिन सूरज देव, केलाबा के पात पर उगथिन सूरज देव। देथिन दरस देखाय सबके अपना बनाय, फेर डूब जइथिन डूब जइथिन। कौन दिशा से उगथिन सूरज गोसाइया, कौन दिशा से। ऐश्वर्या डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।